अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नाजरीन, कैसे हैं आप सब? उम्मीद करता हूं कि आप सब खैरियत से होंगे। अल्लाह पाक आप सबको सलामत रखे, आप सबकी सारी परेशानियों को दूर अता फरमाए। तो नाजरीन किराम, आज का वीडियो आपके लिए बहुत ही खास होने वाला है, क्योंकि आज की वीडियो में मैं आपको एक बेहतरीन वजीफ़ा बताने वाला हूं और बहुत ही पावरफुल वजीफ़ा। हमारे व्यूअर्स हजरात, हमारे इस्लामी भाई इस्लामी बहनें कमेंट्स करते हैं और करती हैं कि हज़रत जो है रमज़ानुल मुबारक के महीने में तहज्जुद की नमाज के बाद कोई ऐसा वजीफ़ा बताएं, क्योंकि हम रमज़ानुल मुबारक में सहरी के वक्त उठते हैं। तो मैं चाहता हूं या मैं चाहती हूं कि रमज़ानुल मुबारक में जो है हम तहज्जुद की नमाज भी अदा करें और तहज्जुद की नमाज के बाद कोई ऐसा वजीफ़ा बताएं जिससे हर एक दुआ अल्लाह ताला कबूल फरमाएगा। तो नाजरीन, आज के वीडियो में मैं एक बेहतरीन पावरफुल वजीफ़ा बताने जा रहा हूं। आपसे गुजारिश करता हूं कि वीडियो को पूरा एंड तक देखें और वीडियो अच्छा लगे तो वीडियो को ज़रूर शेयर करें और चैनल में नए हैं तो चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें। तो नाजरीन किराम, ये जो वजीफ़ा है ना, ये वजीफ़ा सूरह कौसर का वजीफ़ा है। जी हाँ, सूरह कौसर का वजीफ़ा आपको करना है। कब करना है, किस वक्त करना है और कितनी मर्तबा सूरह कौसर आपको पढ़ना है, ये सारी बातें इंशाअल्लाह मैं आप तक पहुंचा रहा हूं। बस सवाब की नियत से आप जो है इस वीडियो को शेयर जरूर कर दीजिएगा। तो नाजरीन, आइए मैं आपको बताता हुआ चलूं। सबसे पहले तो इसके फायदे आप समझ लीजिए, इसके फायदे क्या क्या है। इसके फायदे यानी इस वजीफे के फायदे क्या है। तो सबसे बड़ा फायदा यह है कि जो भी जिंदगी में परेशानियां चल रही है, इस वजीफे की बरकत से अल्लाह ताला आपकी जिंदगी से हर एक परेशानी को दूर फरमा देगा। दूसरा बड़ा फायदा यह है कि जो हमारी बहनें या हमारे इस्लामी भाई एग्जाम वगैरह दे रहे हैं और वो चाहते हैं कि अच्छे नंबरों से हम पास हो जाएं, तो इस वजीफे को जरूर कर लीजिए। और ये वजीफा जो है आप कभी भी कर सकते हैं, लेकिन कल सुबह यानी कि सहरी, पहली सहरी में उठकर जो है तहज्जुद की नमाज के बाद फौरन ये वजीफा कर लीजिए। इंशाअल्लाह मेरा मौला चाहेगा, अल्लाह मेरा चाहेगा तो आप जो है बेहतरीन नंबरों से पास हो जाएंगे। जी हाँ, और तीसरा सबसे बड़ा फायदा यह है कि अल्लाह ताला आपकी कमाई में बरकतों का नुज़ुल फरमाएगा, रहमतों का नुज़ुल फरमाएगा। अल्लाह ताला आपके घरों में बरकतों का नुज़ुल फरमाएगा, रहमतों का नुज़ुल फरमाएगा। और चौथा फायदा यह है कि जो हजरात जिसको दुकान वगैरह है और ग्राहक वगैरह नहीं आते हैं, तो इस वजीफे को पहले रमजान पहली सहरी में आप करके देखें। इंशाअल्लाह तबारक व तआला आपके दुकान में खूब ग्राहक आना शुरू हो जाएगा। यानी इतनी दुकान चलेगी, इतनी बरकतों का नुज़ुल होगा कि आप सोच नहीं सकते हैं, आप गरीबों में बांटने वाले हो जाएंगे। तो जरूर है कि आप इस वजीफे को करें। पांचवा बड़ा फायदा यह है कि जो हजरात, जिस भाई बहन को औलाद नहीं है, औलाद के लिए परेशान है और वो चाहता है कि अल्लाह ताला हमें औलाद जैसी नेमतों से नवाजे, तो मेरे भाइयों मेरी बहनों, इस वजीफे को पहली सहरी में जरूर कर लीजिए। सहरी के टाइम उठिए, सहरी से कुछ देर पहले उठिए, तहज्जुद की नमाज अदा कीजिए और इस वजीफे को ज़रूर कीजिए। यकीन के साथ कीजिएगा, अल्लाह ताला ज़रूर आपको औलाद जैसी नेमतों से नवाजेगा। यकीन होना सबसे बड़ी बात है। और मेरे भाइयों, एक दावत मैं आपको और देता हूं कि रमज़ान का महीना शुरू हो जाएगा। रमज़ान में हमें रमज़ान के महीने की कदर करनी है, रोज़ा रखना है, तरावी की नमाज अदा करनी है, क्योंकि ये सीजन का महीना चलने वाला है। यानी सीजन का महीना, इबादत में जो है बढ़ोतरी का महीना, एक के बदले 70 मिलने वाला महीना। जी हाँ, बड़ा ही बाबरकत वाला महीना है। एक के बदले अल्लाह ताला 70 अता फरमाएगा। तो अब जरा सोचें, उस वक्त अगर तहज्जुद की नमाज के लिए कोई बंदा उठे, तहज्जुद की नमाज अदा करे, ऐसे कि आप सहरी के वक्त उठते हैं, अगर आप 2 रकात नमाज तहज्जुद अदा कर लें तो सोने पे सुहागा है मेरे भाइयों। क्योंकि तहज्जुद की नमाज अल्लाह ताला को फर्ज नमाज के बाद सबसे प्यारी, सबसे लाडली नमाज तहज्जुद की नमाज है। तो ज़रूर आप अदा करें। पूरे रमज़ान में यकीन के साथ अदा कीजिए तहज्जुद की नमाज। अल्लाह ताला से जो भी मांगोगे अल्लाह ताला ज़रूर आपको अता फरमाएगा। इंशाअल्लाह नियत कर लीजिए, मैं भी नियत करता हूं, आप भी नियत कीजिए कि इंशाअल्लाह रमजान में हम तहज्जुद की नमाज जरूर अदा करेंगे। रोजाना हम कम से कम 2 रकात तहज्जुद की नमाज हम जरूर पढ़ेंगे, क्योंकि उस वक्त अल्लाह ताला दुआ को कबूल फरमाता है। तहज्जुद की नमाज के वक्त दुआ कबूल होती है, इफ्तार के वक्त दुआ कबूल होती है,
آج ہماری ماں بہنیں پکوڑے اور سموسے تلنے میں جو ہے پورے افطار کا وقت برباد کر دیتے ہیں۔ ان ماں بہنوں سے بھی گزارش کرتا ہوں کہ افطار سے 10 منٹ پہلے آپ ہر ایک کام سے فارغ ہو جائیں، افطار لے کر جو ہے آپ بیٹھ جائیں، اللہ پاک کی بارگاہ میں دعا کریں۔ اللہ پاک اس وقت بندوں کی دعا کو قبول فرماتا ہے۔ جی ہاں، اس وقت جو بھی نیک جائز دعا آپ کرو گے اللہ تعالیٰ ضرور قبول فرمائے گا۔ تو تہجد کے وقت بھی دعا قبول ہوتی ہے، افطار کے وقت بھی دعا قبول ہوتی ہے، فرض نماز کے بعد بھی دعا قبول ہوتی ہے۔ تو ضرور اللہ پاک سے آپ دعا کرتے رہیں۔ آئیے میں آپ کو بتاتا ہوا چلوں وظیفہ غور سے سنیں اور ویڈیو کو ضرور شیئر کیجیے گا۔ تو ناظرین، آپ کو 2 رکعت کم سے کم تہجد کی نماز ادا کرنا ہے۔ تہجد کی نماز ادا کرنے کے بعد جو ہے تھوڑا سا وقت لگے گا، لیکن ضرور آپ اس وظیفے کو پہلی سحری میں کیجئے۔ اگر نہیں ہو سکا دوسری، تیسری، چوتھی، پانچویں کبھی بھی کر سکتے ہیں، لیکن پہلی سحری میں ضرور اس وظیفے کو کر لیجئے گا۔ تو ناظرین، تہجد کی نماز کم سے کم 2 رکعت آپ پڑھ لیجئے، اور اگر ٹائم ہے آپ پہلے اٹھ چکے ہیں تو تہجد کی نماز 4 بھی پڑھ سکتے ہیں، 6 بھی پڑھ سکتے ہیں، 8 بھی پڑھ سکتے ہیں، آپ ضرور پڑھ لیجئے۔ پڑھنے کے بعد جو ہے آپ کو سورہ کوثر کا ورد کرنا ہے۔ سب سے پہلے آپ کو 11 مرتبہ درود ابراہیم پڑھنا ہے۔ درود ابراہیم ضرور پڑھیے گا، کیونکہ ہر درود سے افضل و اعلیٰ درود ابراہیم ہے۔ تو آپ درود ابراہیم 11 مرتبہ پڑھیے گا۔ اگر جس بھائی یا بہن کو درود ابراہیم یاد نہیں ہے تو پھر جو بھی چاہے وہ درود پاک جو یاد ہے وہ آپ پڑھ سکتے ہیں۔ سب سے چھوٹا درود پاک صلی اللہ علی محمد، صلی اللہ علی محمد۔ تو 11 مرتبہ آپ درود ابراہیم پڑھ لیجئے۔ پھر اس کے بعد سورہ کوثر آپ کو پڑھنا ہے۔ کتنی مرتبہ پڑھنا ہے وہ بھی سن لیجئے۔ سورہ کوثر کو 313 مرتبہ پڑھ لیجئے گا۔ وقت تھوڑا لگے گا میرے بھائیوں، میری ماں بہنوں، 313 مرتبہ تسبیح لے لیجئے گا، اور ہر بار آپ کو بسم اللہ ضرور پڑھنا ہے۔ یعنی کس طریقے سے؟ بسم اللہ الرحمن الرحیم، انا اعطیناک الکوثر فصلی لربک وانحر ان شانئک هو الابتر، یہ 1 مرتبہ ہوا۔ پھر بسم اللہ الرحمن الرحیم، انا اعطیناک الکوثر فصلی لربک وانحر ان شانئک هو الابتر، یہ 2 مرتبہ ہوا۔ اسی طریقے سے آپ کو 313 مرتبہ سورہ کوثر پڑھ لینا ہے۔ پھر اس کے بعد میں جو ہے آپ 11 مرتبہ درود ابراہیم، جو پہلے آپ نے درود شریف پڑھا وہی درود پاک آپ پڑھ لیجئے۔ پھر اس کے بعد آپ کو کیا کرنا ہے؟ آپ اپنی پیشانی کو سجدے میں جھکا دیں، سجدے میں رکھیں۔ آپ جو سجدہ کرتے ہیں، نماز والا جو سجدہ کرتے ہیں، تو آپ کا ہتھیلی زمین پر ہوتا ہے، ٹھیک ہے؟ آپ کا ہتھیلی کہاں ہوتا ہے؟ زمین پر ہوتا ہے۔ لیکن جب آپ دعا کے لیے سجدہ کر رہے ہیں، یعنی دعا والا سجدہ ایک الگ ہوتا ہے کہ سجدے میں اللہ سے مانگو، تو پھر آپ کی ہتھیلی زمین پر نہیں بلکہ آپ کی ہتھیلی آسمان کی طرف ہونا چاہیے۔ یوں ہاتھ رکھیں، یعنی یہ والا حصہ زمین میں لگنا چاہیے، یہ والا حصہ آسمان کی طرف ہونا چاہیے۔ پھر آپ اللہ پاک کی بارگاہ میں دعا کریں، اللہ پاک ہم نے یہ وظیفہ کیا ہے، اے اللہ اس وظیفے کی برکت سے اے اللہ ہماری یہ پریشانیاں چل رہی ہے، اے اللہ ہماری اس پریشانی کو دور فرما دے، اے اللہ ہمیں اولاد نہیں ہے، اے اللہ ہمیں اولاد نصیب کر دے، اے اللہ ہماری کمائیوں میں برکتوں کا نزول فرما دے، اے اللہ ہمارے ہر ایک پریشانی کو دور فرما دے۔ ناظرین، اس طریقے سے آپ دعا کرتے رہیں، اللہ پاک ضرور آپ کی دعا کو قبول فرمائے گا۔ گزارش کرتا ہوں ویڈیو کو زیادہ سے زیادہ ثواب کی نیت سے شیئر کریں۔ چینل میں نئے ہیں تو چینل کو ضرور سبسکرائب کریں۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔